আজি খালি ভাই খোজকাঢ়িবলৈ দিগদাৰ এইবিলাক মাছ জাল খাই বটলবিলাক মাৰি পঠিয়াই দিয়ে ন বটলবিলাক ভাঙে যে এইখন হ'ল দিহিং নদী পিকনিক খোৱাত একদম মজা জেগা পিকনিক খোৱা জেগা পানী পুৰা উঠি আছে এতিয়া সেইকাৰণে এইপিনে বেছি আহিছে পানীটো আহিছে ন সেইটো হয় নাখোৱা এই মানে হেৰিটো এইটো ভাঙি দিছে আৰু খুৱাব চাব ये हमारी नदी है ये हमारी फ्राई हो रहा है देखिए ये हमारा नदी है हम लोग हैं यहाँ पे घूमने के लिए आया पानी हेर्दैछन् भाइले पानी खेल्दैछन् कुकुरले हेर्दैछ गोटे भाइले भिडियो गरिरहेछ हाम्रो भान्ते मन्दिर अब यहाँ सानो पाइन्छ यता पारी पानी खेल्दैछ आजा आजा itu बसोछि आऊ भाइ भान्ते मन्दिरमा जान्छौँ भान्ते मन्दिर ओइ मन्दिरमा जान्छौँ खुट्टामा पनि पैसा दिएको थियो उता गिरो उता हामीले यहाँबाट बालु लैजान्छौँ गोटिया भाइले पनि भिडियो गर्दैछन् मेरो छोरा मेरो पुत्र श्री यताबाट भिडियो गरिरहेको यो उकालो मुस्ता हो यो भान्ते मन्दिर हो itu jagatur naam ki jagatur naam ha bor phakel ni यहाँ देखिँदैछ न खास कम देखिँदैछ নদীখনৰ গাতে লাগি আছে মন্দিৰ বৌদ্ধ মন্দিৰ